तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला हृदय से, दिल से। तो संगवारी हो, आज मैं अभी एयरपोर्ट में हूँ, आप मन ला दिखात हूँ। तो आप मन ला दिल से, हृदय से जय जोहार हे। अउ आप मन दीपावली मनात हो ना संगवारी हो, अच्छा से मनाहू, धूमधाम से। अउ मैं अभी यहाँ से एयरपोर्ट से बलौदा बाजार निकल जाहूँ, ओकर बाद भिलाई आ जाहूँ, ओकर बाद मैं अपन गांव निकल जाहूँ। मन तो अभी करत हे कि मैं गांव निकल जाऊँ, लेकिन संगवारी हो, जिम्मेदारी है ना, काम भी करना है, घर भी चलाना है, अउ बहुत सारे ऐसे चीज़ रहिथे, तो सब चीज़ ला देखे ल पड़थे। तो संगवारी हो, आज मोर ब्लॉग में आप मन सब बने रहू। आज की दिनचर्या जरूर दिखाहूँ। आप मन बहुत धूमधाम से दीपावली मनाओ, फटाका फोड़ो। बस माता रानी की कृपा से आप मन अच्छा रहो, स्वस्थ रहो अउ बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं निकल चुके हूँ बलौदा बाजार के लिए। अभी मैं नया रायपुर होते हुए जाहूँ। ये देखो, नया रायपुर के रोड इतना ज़बरदस्त है ना, एक नंबर रोड बनाए गए, बीच में गार्डन है, बड़ी शानदार लगत है। तो आप मन बने रहो। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, देखो गाड़ी नया रायपुर में जाए वाले रोड में तो गाड़ी जल गए है। देखो, बड़ी खतरनाक टाइप से टक्कर होए है। कैसे हो गए भाई, दोनों टक्कर हो गए रात में? तो संगवारी हो, आप मन देख सकते हो ना, इसलिए आराम से चलाओ, अपन साइड में चलाओ, तभी सुरक्षा है। बड़ी बुरी तरह से भयानक तरीके। अभी मैं पहुंच गया हूँ अमेठी यूनिवर्सिटी। ये एयरपोर्ट से 42 से 43 किलोमीटर की दूरी में है, पड़थे। आप मन ला दिखात हूँ अमेठी यूनिवर्सिटी। ये हरे अमेठी यूनिवर्सिटी के बोर्ड लगे हुए हैं। और ये जो आप मन ला दिखात हूँ, ये अमेठी यूनिवर्सिटी। यहाँ से अभी मैं निकल चुके हूँ आगे, और कुछ जो अच्छा आप मन ला, मोला अच्छा जो लगही, ओला जरूर आप मन ला दिखाहूँ मैं यहाँ। फिर ये देखो, बहुत ही शानदार, बहुत ही खूबसूरत ढंग से बनाए गए है। जय श्री शनिदेव भगवान, जय श्री शनिदेव भगवान। बड़ी दुखद घटना है जो मैं जात रहूँ बलौदा बाजार मार्ग में, लेकिन एक बंदर के एक्सीडेंट हो गए और बीच सड़क में पड़े हुए, कोई हटात भी नहीं है। तो मैं रुके हूँ, एक साथी भी रुके हुए है, ये देख सकते हो, एला हटाना है और कोई रुकत नहीं है। बाजू में पेड़ में बंदर बैठे भी है, तो कृपया हमन एला हटाबो, साइड में करके जाना है। और एक मन एकर कुछ जुगाड़ करे लगही, साइड में हटाना, तो आप मन बने रहो। हटात हूँ मैं यहाँ, खींचत हूँ, देख सकते हो। बहुत दुखद घटना है संगवारी हो, कैसे होइस हे तो पता नहीं, या कोई गाड़ी वाड़ी में एक्सीडेंट होए होही। एला अपन साइड में कर दे हन खींच के। तो चलो साथियों, अब यहाँ से मैं निकलत हूँ। कोई गलती होही तो माफ कर देबे हनुमान जी। जय संकट मोचन प्रभु, एकर आत्मा शांति देवे। संगवारी हो, ये हमर बाबा जी के जैतखाम हे। परमपिता हे परमेश्वर, परम पूज्य गुरु घासीदास बाबा, आपको बारंबार नमन। जैतखाम हे।